जोहार संगवारी। दे पैसा। मैं तो डर गया। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे को प्यार। तो अभी शाम के 6:30 हो गए हवय। सुवासिन एंड सुवासा आ गए हवय, एमन के नाश्ता पानी चला। एती मोर मितानिन भी आ गए हवय। कोई नहीं, माफ है। एती ये तो छोड़, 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 उसका मत पकड़। मैं समझ गई हूँ। अरे, हाँ, जा। एती बर काम वगैरह सब चलत हे स्टार्ट, महाराज मन आ गए हे तो सब पूजा के सब सामान चलत हवय। हाँ, तो एती बर सज वज भी गए हवय मस्त। अभी बॉक्स मन बचे हे, कल बॉक्स मन भी लग जाही, है ना। तो बाहर में भी सब हवय ना, तो मैं नहीं जात हूँ, बाद में दिखाहूँ आप मन ला बाहर जाके, है ना। तो गाइज लोग, शहर के मन ला गाँव में आथे ठंडा ही लगथे। गोरसी हे हमर घर, ताप लिहा। चूल्हा में रांधिया था। हाँ। वो भैया घुसर गए पे धोती। तो संगवारी, ए दरवाजा ल बंद कर। तो संगवारी, हमन के खाना पीना भी बन गए, बड़ी आलू के सब्जी अउ भात। आज कम झन हे तो गैस में जल्दी से बना लिए हवन। अब कल ले चूल्हा में फिर बाड़ी में बनही, बाड़ी में भी पूरा टेंट वगैरह लग गए हवय, है ना। खाना बनाओ और खाओ। कैसे सुहासिन? अब कैसे फिर सुहासिन, सुहासिन बोल बोल के। हाँ, सुहासिन बोल के काम ना, मैं तो गरीब रहा नहीं, काम करवाही, काम करवाही, अब यही जाने। चिंटू के पेपर हे ना, एंड वक्त में सब लइका मन के पेपर फदड़ गए हवय। तो सैटरडे अउ संडे तेखर लिए 2 दिन रही, फिर ना लास्ट 18 को आही। जा मम्मा, जा। मोर बेटा बइहा खेलत हे। ओ बाबू, हेलो करो तो, हेलो, हेलो मम्मा। जादू। चिंटू नहीं पता। राधे रे। इधर, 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 इधर। अच्छा, ओकरे बारे में? हाँ, ठीक, ठीक, ठीक। भैया, भैया, आ जाओ। ले धर। एक झन दीदी ल भेज तो भाई ला रखे बर बांके बिहारी ला। हाँ, जा। बांके बिहारी। भगवान ले रखे। देखो दीदी। चलिए, बोल बांके बिहारी लाल की जय। अच्छा, ऐसे खड़ा होना है का? आप पूजा करिए मैंने। अच्छा। हाँ, चलो, इसी आप ठीक खड़े रहो। हाँ। जल, थोड़ा थोड़ा जल डाल दो। अरे बोग्गा सुखर आगू आगू मत आना रे। फूल में, फूल में, फूल में दीदी, फूल में छींचा, फूल में। या दोनों के सिर में भी थोड़ा थोड़ा डाल सकत हो। भागवत महापुराण की जय। फूल चढ़ा दो, भागवत जी में नारियल चढ़ा दो। माल्यार्चने सुगंधिनी माल्यार्चने मय चलो, आरती कर दीजिए। छोड़, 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 छोड़। नहीं मारे, नहीं मारे। भैया। नानू, ये लो भूंगा। जब कुर्सी पर तो निकाल देते ना दीदी। जरूरत नहीं है। पापा जी कहाँ हैं? तो संगवारी हो, महाराज आ गे हवय अउ हमन महाराज के स्वागत वगैरह कर चुके हवन। ओती पर नहीं भाई। तो संगवारी, अभी हमन चलत हन घर। इहे रही महाराज ह। सामान वगैरह सब निकालत हमन ह। तो संगवारी हो, एती बर एदे मस्त सज वज के हेवय, है ना। अउ एती बर देख सकथो, एदे पूरा व्यवस्था करके महाराज हारिस ना, तो सब लोग पूरा एदे सजा वजा के गे हेवय। देख सकथो, कितना सुंदर से सब है। बस ना, बिलई है ना, रात को मेला देखे ल पड़ी, बिलई ने तो तेड़ी बीड़ी कर दी सब। हाँ, तो ऐसे कुछ लोग घेर के एक आके देख तो सिक्का में कतका अच्छा बना है ना। सिक्का ला अच्छा चिपकाए हे का? ये फोटो मोला लीस हे दोनों ला, राधा कृष्ण लक्ष्मी नारायण के। हाँ। अउ महाराज जी के गद्दी अउ डेकोरेशन होके फूल हे, एक नंबर दिखत हे ना, मस्त। हाँ। मोबाइल में तो मस्त दिखत हे। हाँ। अभी मन पीछे में जाके फोटो खिंचवालन का पहले। एती बार हाँ, सब अच्छा, ये तो रोज स्टेज में आते एती सब बस गाना बजना वाले मन रही। अब एती बार खाली रही? पारायण करता। अच्छा, पारायण करता रही। हमर घर के सुवासिन के गाना। ये मन ला का करी? वो सब या बनाए, बनाए। जल यात्रा पर ही? जल यात्रा बनाओ, जो हमर यहाँ पहली बार भागवत होथे। अउ जल यात्रा बर तो एक बार तो रामायण करवाए रहिस हे बाबू। कलश लाथे। रामायण हो गे, पापा के टाइम में भी करवाए नहु ला रामायण। ओ वाले रामायण एक दिन के 24 घंटा के हो पूरा 24 घंटा के हो रहिस हे। गली में हो रहिस हे। हाँ, तो भागवत पहली बार होथे, बाबू के इच्छा रहिस हे कि सुनबो इसे करके, तो ओखर बरसी में ही करवाथे। फोटो ला कोन में रखबे? हाँ बेटा, आ रहे हैं। नीचे में? हाँ, महाराज बताही नहीं। स्टूल ला रख के, हाँ, हाँ। उसी पर। नहीं, स्टूल रख के रख। हाँ, एही मेर तो रही। तो आप मन ला डेकोरेशन कैसे लगत हेवय, तेला कमेंट करके बताहा संगवारी हो। तो संगवारी हो, एती बर हमन ह ओला राखत भी हवन, बिलई आके खराब मत करे के। अउ एती खाना पीना भी खात हवन, है ना, आलू बड़ी के सब्जी। हाँ, खाना ओ नहीं पावे फोटो लतका धुला दे वाला भले पा जाही। हाँ, सुपारी उपारी रखा है सब तेला। ओ देखो मोर लइका ला। ए मम्मा, सजाए ओकर मन नहीं आवत हे, बूता करे में। वो दूसरा सजाहूं कहाँ से? ठीक से काम होए कि नहीं, चेक करे लगथे। तो ते खाना उना निकाल डरे, खाबो। रिया ला फोटो ले लागे वो चाचा के, वो मन नहीं आवत।